अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना व हबीबिना व शफीइना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिही व अहलि बैतिही व अहबाबिही अजमईन। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इअलमू अन्नमल हयातुद दुनिया लइबुन व लहवुन व ज़ीनतुन व तफ़ाख़ुरुन बैनकुम व तकासुरुन फ़िल अम्वालि वल औलाद कमसलि गैसिन अअजबल कुफ़्फ़ार नबातुहु सुम्मा यहीजु फ़तराहु मुस्फ़र्रा सुम्मा यकूनु हुतामा व फ़िल आख़िरति अज़ाबुन शदीदुन व मग़फ़िरतुन मिनल्लाहि व रिज़्वान व मल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। साबिक़ू इला मग़फ़िरतिन मिर रब्बिकुम व जन्नतिन अर्ज़ुहा कअर्ज़िस समाई वल अर्ज़ उइद्दत लिल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिही ज़ालिक फ़ज़्लुल्लाहि युअतीहि मन यशा वल्लाहु ज़ुल फ़ज़्लिल अज़ीम। सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मुअज़्ज़िज़ उलमाए किराम ऐं मोहतरिम दीन सां मुहब्बत रखंदड़ ईमान वारो मुसलमानों, ही अल्लाह जे क़ुरान ऐं मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान जो जलसो आहे। हिते क़ुरान जूं ॻाल्हियूं थींदियूं, मुहम्मद मुस्तफ़ा जो फरमान ऐं अहादीस बयान कई वेंदियूं। दर हक़ीक़त इहे ॿ शयूं आहिनि जेके असांजे ईमान जो बि बुनियादु आहिनि त इस्लाम जो बि बुनियादु आहे। अल्लाह ऐं अल्लाह जो रसूल। असांजे कलमे जा जुज़ बि ॿ आहिनि, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जेकॾहिं को शख़्स ला इलाहा न चवे त मुसलमान न आहे, काफ़िर आहे।
पर जेकॾहिं ला इलाहा इल्लल्लाह चवे ऐं मुहम्मदुर रसूलुल्लाह खे न मञे त इहो बि काफ़िर आहे। अल्लाह जे क़ुरान खे बि मञिणो आहे त मुहम्मद मुस्तफ़ा जे फरमान खे बि मञिणो आहे। क़ुरान ऐं फरमान रसूल ॿ जुदा शयूं न आहिनि। जेको क़ुरान में आहे मुहम्मद मुस्तफ़ा बि उहा ई ॻाल्हि कई आहे, जंहिंजे लाइ अल्लाह तबारक व तआला पाण क़ुरान शरीफ़ में बयानु फरमायो त वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयुन यूहा। मुहम्मद मुस्तफ़ा पंहिंजे मर्ज़ी सां न ॻाल्हाईंदो आहे, पंहिंजे मर्ज़ी सां पंहिंजे ख़्वाहिश सां न ॻाल्हाईंदो आहे, पर जॾहिं अल्लाह जो उन ॾे वही ईंदो आहे, उन जो हुकुम हूंदो आहे त पोइ ॻाल्हाईंदो आहे। क़ुरान बि वही आहे, मुहम्मद मुस्तफ़ा जो फरमान बि अल्लाह जो वही आहे। जीअं क़ुरान सचो आहे तीअं मुहम्मद मुस्तफ़ा जी ज़ुबान बि सची आहे। बाबा इहो ईमान ऐं अक़ीदो आहे न। साढा 1400 साल थी चुका आहिनि, साढा 1400 साल गुज़री चुका आहिनि, पर अॼु बि क़ुरान मौजूदु आहे त मुहम्मद मुस्तफ़ा जो फरमान बि मौजूदु आहे। पर मां अर्ज़ु कयां त क़यामत ताईं इहे ॿई शयूं मौजूदु हूंदियूं ऐं ॿई गॾु हूंदियूं, छो त अल्लाह हिदायत करण वारा असां ॾे ॿ मोकिलिया। हिदायत करण वारा ॿ, हिकु कलामुल्लाह, ॿियो रसूलुल्लाह। इहे असांजे हिदायत ईमान जा रहबर आहिनि, रहनुमा आहिनि। असां पंहिंजी सॼी ज़िंदगीअ खे ॾिसूं, जेकॾहिं असांजी ज़िंदगी कलामुल्लाह ऐं फरमान रसूल अल्लाह सां ॻंढियल आहे, उन मुताबिक़ आहे, न क़ुरान खां ॿाहिरि आहियूं न हुज़ूर जे हदीस खां ॿाहिरि आहियूं, त पोइ इहो शख़्स मुस्लमान हौज़ कौसर ते बि रसूलुल्लाह सां गॾु हूंदो, पुल सिरात ते बि रसूलुल्लाह सां गॾु हूंदो, तराज़ू जॾहिं खड़ी थींदी उते बि रसूलुल्लाह सां गॾु हूंदो, जन्नत में बि मुहम्मद मुस्तफ़ा सां गॾु। हिकु सहाबी रसूल जे मुहब्बत में ऐं इश्क में भरिजी अल्लाह जे रसूल खे चयो त या रसूल अल्लाह, हिते तव्हां ई असां गॾु आहियूं, मस्जिद में बि गॾु आहियूं, जिहाद में बि गॾु आहियूं। जीअं हज़रत अबू बकर सिद्दीक़ फरमायो त ए मुहम्मद मुस्तफ़ा, जॾहिं अबू बकर खे बुख सताईंदी आहे त मां तव्हांजो चहिरो मुबारक ॾिसंदो आहियां, बुख लही वेंदी आहे। सभिनी दर्दनि जी दवा। जिन नज़रुनि अल्लाह जे रसूल खे ॾिठो, जिन अखियुनि अल्लाह जे रसूल खे ॾिठो, हींअर असां केॾा बि कुतुब बणिजी वञूं, वॾा वली ऐं बुज़ुर्ग बणिजी वञूं, असांजूं अखियूं ओड़ियूं थींदियूं जिन मुस्तफ़ा जो दीदार कयो। जिन जे कननि अल्लाह जे रसूल जूं ॻाल्हियूं हूंदियूं, जिन
अल्लाह जे रसूल जे गोॾनि में गोॾा हणी उन खां इल्मु हासिल कयो, अॼु को उन्हनि शख़्सनि जे बराबरि थी सघे थो? चवंदा आहिनि त पारस हिकिड़ो पत्थर आहे, अण लभो ई नायाब आहे, पर उन जे लाइ चवंदा आहिनि त जेकॾहिं लोह खे हणो त उहो लोह सोन थी पवंदो, लोह सोन थी पवंदो। ही मोहम्मद मुस्तफ़ा जो कमाल आहे जो हज़रत बिलाल हबशी रंग जो कारो जॾहिं मोहम्मद मुस्तफ़ा सां चंबड़ियो, उन जी ग़ुलामी इख्तियार कई, त महराज वारी रात मोहम्मद मुस्तफ़ा उन जे जुतीअ जो खड़को जन्नत में ॿुधो। पारस ईअं करे सघे थो? इहो कमाल कंहिंजो आहे? इहो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन सहाबा किराम खे अहिड़े रंग में रंगे छॾियो जो हलन धरती ते पिया पर शुमार जन्नतनि में पे थिया। उहा ॻाल्हि कहिड़ी? उहे बि असां जहिड़ा माण्हू आहे, उन्हनि बि उहो ई कलमो पढ़ियो जेको तव्हां ऐं असां पढ़ियो आहे, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। पर इहे सभु नूर सां रोशन थी विया, हिन करे जो अल्लाह जे रसूल जे तरीक़े ते हलिया ऐं उन तरीक़े ते पंहिंजी जान ऐं माल सभु कुर्बान करे छॾियो, सभु कुर्बान करे छॾियो। हिकु सहाबी जो वाक़ियो थो चए, अल्लाह जो रसूल मक्को छॾे मदीने शरीफ़ हिजरत करे आया। हिन सहाबीअ बि तयारी कई त महबूब मदीने वियो आहे, उन खां सवाइ मके में मज़ो कोन्हे। हिन बि पंहिंजो सामान, पंहिंजी घरवारी उम्मु सलमा ऐं पंहिंजो पुटु सलमो ॿिनि उठनि ते सामान बि लॾी, ज़ाल ऐं पुट खे बि वरितई। जॾहिं मके खां ॿाहिरि निकितो त चौधारी मुशरिक फिरी आया, उहे तलाश में आ केरु थो वञे रसूलुल्लाह ॾे, शहीद करे छॾींदा। मुशरिक चौधारी फिरी आया। हज़रत अबू सलमे इन्हनि मुशरिकनि खे चयो त मूं वटि तीर ऐं कमान बि आहे, मुंहिंजे हथ में नेज़ो बि आहे, मुंहिंजे चेल में तलवारूं बि ॿधल आहिनि। जेकॾहिं मूंखे रोकींदव त परे खां तव्हां सां तीरनि जो मुक़ाबिलो कंदुसि। तीर खुटी विया त पोइ नेज़े सां विढ़ंदुसि, नेज़ो ख़तमु थियो त पोइ तलवार खणी मुक़ाबले में लहंदुसि। मां पाण शहीद थींदुसि, पर तव्हांजे औरतुनि खे बि बेव, तव्हांजे बचनि खे बि यतीम करे वेंदुसि। अकेलो शख़्स। मुशरिकनि ॾिठो त हिन जे दिलि में ईमान आहे, असांखे पंहिंजी जान प्यारी आहे, असांखे ज़ालूं प्यारियूं आहिनि, औलाद प्यारो आहे। हिन खे मोहम्मद मुस्तफ़ा इन्हनि सभिनी खां वधीक प्यारो आहे। पोइ पाण में मशवरो कयूं, चयूंसि जेको तो वटि माल मिल्कियत आहे उहो सभु असांजे हवाले कर। मके में कमायो अथई, इहो मदीने ॾे खणी वञणु न ॾींदासीं।
हिन जे घरवारी जा माइट उहे आया काफ़रा। हज़रत अबू सलमे खे चयूं त तूं जेकॾहिं वञणु घुरी थो त तूं अकेलो भली वञ, असां पंहिंजी छोकिरी तोसां कोन रवानो कंदासीं, इहा असांजी आहे। उन्हनि बीबी उम्मु सलमा खे उठ तां लाहे पाण सां गॾु काए वठी विया। अबू सलमे जा माइट रहिया, उन्हनि चयो त भली इहा औरत तव्हांजी आहे या तव्हां वठी वञो, पर हे पुटु जेको हिन जो सलमो आहे इहो असांजो आहे, इहो असां था वठी वञूं। पुटु बि वियो, ज़ाल बि वई, समूरो माल मिल्कियत बि वियो। छाजे करे? रसूलुल्लाह खपे, ॿी का शइ न खपे। जेकॾहिं मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहबत आहे त ॿियूं सभु मोहबतूं उन्हनि जे मथां क़ुर्बान आहिनि। इनखे ईमान चइबो आहे। अबू सलमो पंहिंजो सिर वठी मदीने शरीफ़ पहुतो, सभु कुझु क़ुर्बान। असां बि साॻियो कलमो पढ़ियो आहे, असां वटि बि साॻियो क़ुर आहे, असां वटि बि मुहम्मद मुस्तफ़ा जा समूरा फ़रमान आहिनि। अल्लाह जे रसूल छा चयो, मस्जिद में छा फरमायईं, मिंबर ते छा फरमायईं, जिहाद में छा फरमायईं, मके ऐं मदीने जे सफ़र में छा फरमायईं, जंग जे मैदान में छा फरमायईं, हर हिकु शइ हज़ार हदीसुनि जे किताब में मौजूदु आहिनि, का ॻाल्हि ॻुझी कान्हे। एतिरे क़दुरु जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे घर वेंदा त घर में छा था कनि, घर में छा था चवनि। उन करे साहबा जी कोशिशि हूंदी हुई त पर्दे जे पोयां बीबी आयशा ऐं ॿियनि घर वारनि खां पुछंदा हुआ त जॾहिं अल्लाह जो रसूल तव्हां वटि अंदरि अचे थो त पोइ असां नथा ॾिसी सघूं, तव्हां ॿुधायो असांखे त पोइ छा थो करे हुते। हर हिकु हदीस में पाण सगों राति जुती छिजी पवंदी हुई त घर में वेही हुनखे ॻंढींदा हुआ, ॿकरीअ खे ॾोहंदा हुआ, उनजो खीरु कढंदा हुआ, खट जी वाॾनि ढड़ी थी वेंदी हुई त उनखे छिक ॾींदा हुआ, जेके घर में कम थींदा आहिनि। हिकु दफ़े बीबी आयशा अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह, तुंहिंजा सहाबा असां खां पुछनि था त जॾहिं मुहम्मद मुस्तफ़ा घर में थो अचे त पोइ छा थो करे। बाबा इहो शौक़ वारो पुछंदो न त अल्लाह जे रसूल जी ज़िंदगी घर में कीअं थी गुज़रे, केतिरी इबादत था कनि, राति जो केॾी महिल था उथनि, घर वारनि सां सलूक कहिड़ो आहे। साईं असां इहे ॻाल्हियूं ॿुधायूं, घर में तव्हांजी निजी ज़िंदगी आहे, इहे ॻाल्हियूं ॿुधायूं त हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इहे ॻाल्हियूं बि ॿुधायो, छो त मुंहिंजे ज़ुबान मां जेको बि लफ़्ज़ निकिरंदो आहे उहो हक़ु ई हक़ु हूंदो आहे, उहो सच ई सच हूंदो आहे। भली ॿुधायो इहे सभु शयूं अल्हम्दुलिल्लाह 1450 साल गुज़री विया आहिनि। असांजे मदारिस में उलमा वटि इहे सभु शयूं मौजूदु आहिनि, क़ुर बि मौजूदु आहे त मुहम्मद मुस्तफ़ा जो फ़रमान बि मौजूदु आहे। पर अफ़सोस इन जे ॿुधण ऐं पढ़ण वारा घटिजी विया आहिनि। जंहिंसां इश्क हूंदो आहे त महबूब जी हर ॻाल्हि जी जांच पड़ताल कबी आहे न, हींअर छा थो करे, सुम्हे कीअं थो, खाए कीअं थो,
सॼो तवजो ध्यानु उन में हूंदो आहे। जेकॾहिं असां में बि मुहबत रसूल जी हुजे त हर शइ मुहम्मद मुस्तफ़ा जी असां तलब ऐं तलाश कयूं त अल्लाह जे रसूल कीअं कयो आहे, कीअं ज़िंदगी गुज़ारी आहे, त असां बि ईअं गुज़ारियूं। खुद अल्लाह तबारक व तआला कुरान शरीफ में फरमायो, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहबिबकुमुल्लाह। रब तो फरमाए, ए मोहम्मद मुस्तफ़ा इन समूरनि माण्हुनि खे ॿुधाए त जेकॾहिं हू घुरनि था त अल्लाह इन्हनि सां मुहबत करे, अल्लाह इन्हनि सां मुहबत करे, हर मुश्किल खां बचाए, रिज़्क़ जे तंगीअ खां बचाए, बीमारीअ खां बचाए, हर तकलीफ़ खां निजात ऐं छुटकारो ॾिए, अल्लाह मुहबत करे। पुछीन त जेको तव्हां मञा इहा शइ घुरे थो, इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह, त अल्लाह तव्हां सां मुहबत रखे या तव्हां अल्लाह सां मुहबत रखो, त पोइ कहिड़े तरीक़े सां अल्लाह जी मुहबत मिलंदी आहे? अल्लाह जी मुहबत कहिड़े तरीक़े सां मिलंदी आहे? अल्लाह जेको अर्श अज़ीम ते आहे, सभिनी जो ख़ालिक ऐं मालिक आहे, जंहिंजे हथ में जन्नत बि आहे, जहन्नम बि आहे। पाण थो उहो अल्लाह फरमाए त तूं इन्हनि खे ॿुधाए माण्हुनि खे त जेकॾहिं तव्हांखे इन अल्लाह सां मुहबत आहे त पोइ तव्हांजी मुहबत सची तॾहिं थींदी, फत्तबिऊनी युहबिबकुमुल्लाह, तव्हां मूं मुहम्मद मुस्तफ़ा जी ताबेदारी कयो त अल्लाह तव्हां सां मुहबत कंदो। बाबा जंहिंजो रब तंहिंजो सभु न। हाणे अल्लाह असां सां मुहबत कीअं करे, कीअं मुहबत कंदो? अल्लाह फरमायो, मुहम्मद मुस्तफ़ा जे ताबेदारी वारे दरवाज़े खां मूं वटि ईंदव त मां तव्हां सां मुहबत रखंदुमि। मुहम्मद मुस्तफ़ा जे सुन्नत ऐं ताबेदारी खां सवाइ अल्लाह ताईं केरु कोन पहुचंदो। अल्लाह ताईं पहुचण जो रस्तो हिकिड़ो ई आहे, मुहम्मद रसूलुल्लाह जी ताबेदारी। हिकु आहे इताअत रसूल, कुल अतीउल्लाह व रसूल, हिकु आहे इताअत रसूल जी, ॿियो आहे इत्तिबाउ रसूल जो, फत्तबिऊनी, मुंहिंजी ताबेदारी कयो। हिकिड़ी आहे ताबेदारी, पुठियां हलणु, ॿी आहे फरमान बरदारी, मुंहिंजे चए ते हलणु। रसूल जे इताअत, उन जे हुक्मनि जे फरमान बरदारीअ सां जन्नत मिलंदी आहे। जन्नत छा सां मिलंदी? इताअत सां। माना रसूल जेको हुकुम कयो ईअं कर, जंहिंखां रोकियईं उन खां रुकिजी वञ। ॿिए हंधि फरमाई, मा आताकुमुर रसूल फखुज़ू व मा नहाकुम अन्हु फंतहू। अल्लाह जो रसूल जंहिं शइ जो तव्हांखे हुकुम करे उनखे चंबड़ी पओ, जंहिं शइ खां तव्हांखे मनउ करे उन खां रुकिजी वञो। इहा इताअत आहे। इताअत सां जन्नत मिलंदी आहे। ॿियो आहे इत्तिबाउ रसूल जो। इत्तिबाउ छाखे चइबो आहे? इत्तिबाउ चइबो आहे जिथे हुन जो कदम अॻे जो, तुंहिंजो कदम बि उन जाइ ते, कदम सां कदम मिलाइण। जीअं रसूल ज़िंदगी गुज़ारी आहे,
जेकॾहिं तूं उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदे त पोइ छा मिलंदो? अल्लाह जी मुहबत मिलंदी आहे। इत्तिबा सां अल्लाह जी मुहबत मिलंदी, इताअत सां जन्नत मिलंदी आहे। अल्लाह जे मुहबत ऐं जन्नत में कहिड़ो फ़र्क़ु आहे? या ख़बर अथव? किन तव्हां जन्नत ते काफ़ी आहियो? फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायूं, जन्नत में हर जुमे जे ॾींहं ते मुश्क जे दड़नि ते जन्नतिन जे लाइ कुर्सियूं रखियूं वेंदियूं, वेहण जी जाइ ठाही वेंदी, ऐं पोइ इन हर जुमे ते अल्लाह पंहिंजो दीदार कराईंदो जन्नत में। उन दीदार में एतिरी लज़्ज़त ऐं मज़ो हूंदो जो एतिरी लज़्ज़त ऐं मज़ो जन्नत में बि कोन हूंदो। फरमायूं त उन्हनि जा चेहरा मुंहं तमामु रोशन थी वेंदा रब जे ज़ियारत सां, रब जे दीदार सां। जॾहिं पंहिंजे महलनि ऐं माड़ियुनि में पहुचंदा, उन्हनि जूं ज़ालूं ऐं हूरूं इन्हनि खे ॾिसी चवंदियूं त तव्हां छा ॾिसी आया आहियो? तव्हांजा चेहरा मुंहं ॾाढा सुहिणा थी विया आहिनि, अॻियां लॻो ई कोन था। पोइ जन्नती उन्हनि खे चवंदा त अॼु अल्लाह असांखे पंहिंजो दीदार कराए। बसि जन्नत मथे की न अल्लाह जो दीदार मथे? जन्नत मिलंदी उन्हनि खे जिन खां अल्लाह राज़ी हूंदो या रब रहमत कंदो। हुज़ूर फरमायो त जन्नत में तेसि ताईं को बि शख़्स दाख़िल न थींदो जेसिताईं अल्लाह उनजे मथां पंहिंजी रहमत ऐं बाझ न करे। असांजा अमल ई काॾे विया? निमाज़ूं, रोज़ा, हा, इन्हीअ सां जन्नत मिलंदी। असांजे रोज़नि सां असांखे जन्नत मिलंदी, निमाज़ुनि सां मिलंदी। असांजो अमल, असांजो कमु काॾे? जंहिं जन्नत खे अल्लाह सिंगारियो ऐं संवारियो आहे उहा किथे? जन्नत मिलंदी अल्लाह जे रज़ा सां, छो जन्नत अल्लाह जी आहे। बाबा तुंहिंजी ज़मीन आहे, को शख़्स केॾी बि तुंहिंजी ख़िदमत करे, ज़ोर ॾिए, मानी ठाहे, तोखे खाराए, वॾी ख़िदमत करे, तूं हुनखे पंहिंजे ज़मीन जो अधु ॾींदे, ज़मीन जो हिसो ॾींदे? बाबा ज़मीन मुंहिंजी आहे, तूं ज़मीन जो हक़दार थोरी आहे। तूं केॾी बि इबादत कर, इन जो मुआवज़ो जन्नत न आहे। वो अल्लाह जी बादशाही आहे, रब जी मिल्कियत आहे। तूं पंहिंजे ज़मीन में ॿिए खे शरीक नथो करीं त अल्लाह वहदहु ला शरीक लहू पंहिंजी जन्नत में तोखे छो महल ॾिए? तूं चवंदुसि मां नमाज़ पढ़ी, अल्लाह जी इबादत कई, रब फरमाईंदुसि त तोखे हथ कंहिं ॾिना, तोखे पेशानी कंहिं ॾिनी, तोखे अखियूं कंहिं ॾिनियूं, तोखे वात कंहिं ॾिनो, तोखे ज़ुबान कंहिं ॾिनी, तोखे हथ पेर कंहिं ॾिना। इहे जेके तो सॼी हयाती में मुंहिंजूं ॾिनल शयूं इस्तेमालु कयूं, पहिरें इन्हनि जो त शुक्र अदा कर, त पोइ त जन्नत वठ। वइन ताउद्दू नेमत अल्लाह ला तुहसूहा। असां त अल्लाह जे मथां जेकी अल्लाह जेके असांजे मथां आहिनि दुनिया में पंहिंजूं नेमतूं कयूं आहिनि न, असां उन्हनि जो बि बदिलो नथा ॾेई सघूं निमाज़ुनि ऐं रोज़नि सां। त जन्नत कीअं मिलंदी? उन करे हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इहे निमाज़ूं जन्नत मिलंदी अल्लाह जे रहमत सां, इहो हुनजो इनाम आहे।
मुआवज़ो ना है, तुझे नमाज जो मुआवज़ो ना है, तुझे रोज़े जो मुआवज़ो ना है। जन्नत अल्लाह जी बाज ऐं रहमा उन जी रज़ा है, पंहिंजे रज़ा दा पंहिंजे मर्ज़ी सां तूं पंहिंजी ज़मीन केतिरी बि कंहिंखे लिखी ॾे, कोई एतराज़ कंदो? मुंहिंजी ज़मीन आहे, मां ॾिनी आहे। तव्हांजी ॻाल्हि सम्झ में अचे थी? इहे निमाज़ूं, इहे रोज़ा, ई पिणु चङो कमु इहे करणु घुरिजनि। छो त इहे असबाब आहिनि अल्लाह जे रज़ा खे हासिल करण जा। अल्लाह जी रज़ा असांखे कीअं मिलंदी? उनखे सजदो कंदासूं, उनजे हुकमनि ते अमल कंदासूं, रब राज़ी थी पवंदो। पोइ जॾहिं राज़ी थी पियो त जन्नत मिलंदी। साहबी अर्ज़ कयो, या रसूलल्लाह, तव्हांजो जन्नत में वेंदो? पाण फरमायूं त मां बि रब जे रहमत खां सवाइ जन्नत में दाख़िल थी न सघां, रब बाझ कंदो। उन करे ही अमल ज़रूरी आहिनि। इहे अमल असांजा ज़रूरी आहिनि। पोइ जहिड़ी निमाज़ पढ़ूं था, जहिड़ा रोज़ा रखूं था, निमाज़ जो बि हक़ असांखां अदा कोन थो थिए। फरमाई ताबुद रब्बक कन्नक तराह फइलम तकुन तराह फइन्नहु यराक। फरमाई निमाज़ ईअं पढ़ो ॼण त तूं पंहिंजे रब खे अॻियां ॾिसी पियो थो, रब बि तुंहिंजे अॻियां आहे। बाबा शागिर्द निमाज़ पढ़े, उस्ताद वेठो हुजे त निमाज़ ठाहे ठाहे पढ़ंदो न। हर वक़्तु निमाज़ ॾे तवजो हूंदुसि त का ग़लती न करे विझां, का सहव न पइजी वञे, पूरे अदब एतिराम सां निमाज़ पढ़ंदो। ईअं हूंदो आहे न। मुरीद मुर्शिद जे साम्हूं वेठो हुजे निमाज़ पढ़े त पूरे तवजो सां निमाज़ पढ़ंदो, त ईअं न थिए जो मुर्शिद मूंखे टोके त अची त निमाज़ पढ़ण लाइ कान। बाबा ईअं आहे की न कोन्हे? हूं त पंहिंजे मुंहुं जीअं वणे थी पढ़ो। अल्लाह जे रसूल फरमायो, ताबुद रब्बक कन्नक तराह, निमाज़ में बीही त ईअं सम्झ त मां अल्लाह खे ॾिसां पियो थो, रब मुंहिंजे साम्हूं, रब मुंहिंजे आहे, मुंहिंजे साम्हूं, तूं हुनखे ॾिसी पियो थो, तूं हुनखे। इमाम ज़ैनुल आबिदीन रज़ी अल्लाह ताला अन्हु अज़ान ईंदी ही त ॾकी वेंदो। जॾहिं वुज़ू करे मस्जिद में दाख़िल थींदो हो त मुंहं जो रंग फिको थी वेंदो हो, ख़ौफ़ ऐं दहशत जे करे। पोइ माण्हुनि पुछियोसीं, तव्हां अहल बैत जा आहियो, जॾहिं बि निमाज़ जो टाइम थो थिए, अज़ान थी अचे त तव्हां ॾकी था वञो, जॾहिं मस्जिद में अचो था त मुंहं जो रंग फिको थी थो वञे, ख़ौफ़ में भरिजी थो वञे, कहिड़ी ॻाल्हि आहे? त इमाम साहब फरमायो त जॾहिं अज़ान ईंदी आहे त इहो अल्लाह जो सॾु आहे, रब मूंखे सॾे थो। जीअं कहे न ओचितो वॾेरो कंहिं ॻोठ जे माण्हू ॾे माण्हू मोकिले त ॾे हिनखे वठी अचु, त फ़िलहालु त ॾुजी वेंदी न, त अलाए कंहिं दान ॾिनी आहे, अलाए छा कंदो, ॾुजंदे की न कोन ॾुजंदे। हे वाहिदुल क़हार जी दरबार आहे, उन जो सॾु आहे। इमाम ज़ैनुल आबिदीन ॾकी थो वञे। पोइ चई, जॾहिं निमाज़ ते ईंदो आहियां त सम्झंदो आहियां त रब जे साम्हूं थो वञा, का बेअदबी, का गुस्ताखी, को निमाज़ में सहव, का भुल चुक न थी। ऐं असांजी निमाज़ूं कहिड़ियूं आहिनि? असांजी निमाज़ूं कहिड़ियूं आहिनि? अल्लाह अकबर चई हथ सीने ते ॿधंदासूं, दुन ते ॿधंदासूं, दिमाग़ सां हिसाब किताब ज़मीन जो कंदासूं, दुकान जो कंदासूं, फलाणो पैसा ॾेई वियो अलाए कोन ॾेई वियो, रजिस्टर में मूं लिखिया अलाए न लिखिया, आहियूं निमाज़ में पर तवजो करे आहे
वरी भी दुनिया जे मामलात में। उन्हीं करे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम चयो इन्नी वजहतु वजहिय लिल्लज़ी फतर समावाति वल अर्ज़ हनीफा व मा अना मिनल मुशरिकीन। मां पंहिंजो मुंहुं उन्हीं ज़ात ॾे कयां थो जंहिं ज़मीन आसमान खे पैदा कयो। चए थो मां मुशरिकनि मंझां न आहियां। इब्राहिम अलैहिस्सलाम जी त वॾी तौहीद हुई, आड़ाह में पियो इन तौहीद जे करे। पर छो थो चए त मां मुशरिकनि मंझां न आहियां? मां मुंहुं अलाह ॾे कयो आहे। इन जो मिसाल मां इहो सम्झायां त निमाज़ में मुंहुं तुंहिंजो अलाह ॾे आहे, पर इन निमाज़ में शरीक पंहिंजे दुकान खे कयो अथई, पंहिंजे ज़मीन खे कयो अथई, कारोबार खे कयो अथई, तवजो तुंहिंजो एॾे। निमाज़ में ॿ शयूं थी वयूं, मुंहुं अलाह ॾे क़िबले ॾे ऐं दिलि में दुकान ज़मीन वापारु। अवा ईअं हूंदो आहे की न कोन हूंदो आहे? ख़ुदा सां इन्हनि शयुनि खे मिलाई न। दिलि तुंहिंजी सजदो न कयो आहे, दिलि तुंहिंजी अलाह ॾे मुतवजो न थी आहे, तुंहिंजो नफ़्स अलाह जे अॻियां रुकू सजदो नथो करे। इन्नी वजहतु वजहिय लिल्लज़ी फतर समावाति वल अर्ज़ हनीफ़ा व मा अना मिनल मुशरिकीन जो मतिलबु इहो आहे त मां निमाज़ में कंहिं ॿिए खे शरीक न कंदो आहियां। अब निमाज़ जो मतिलबु सम्झियो? हाँ, निमाज़ अलाह जी आहे, ध्यानु ऐं तवजो ओॾे हली वियो। हिन जा ॿ दर्जा आहिनि। ॼण त तूं अलाह खे ॾिसी पियो थो, पर जेकॾहिं इन मर्तबे जो नाहीं त घटि में घटि ही त सम्झ त हू तोखे ॾिसे पियो थो। अलाह हर जाइ ते ॾिसे पसे थो न। इहो त दिलि में ख़्यालु रख त हू मूंखे ॾिसे पियो थो, मां कीअं थो निमाज़ पढ़ां। बर ज़ुबान तस्बीह दर दिल गाओ खर ई चुनी तस्बीह के दारद असर। वेचारे हिकिड़े चयो आहे बुज़ुर्ग त हथ में तस्बीह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह, पर दिलि में ॻहूं ऐं गॾ दुनिया जो माल मिल्क, ख़्यालु ओॾे आहे। तस्बीह जो दाणो फिरे पियो थो, पर तवजो ओॾे आहे। पोइ चई जेकॾहिं दिलि में तुंहिंजे में ॻहूं ऐं गॾ हुआ, हथ में तुंहिंजे तस्बीह आहे, त इहा तस्बीह कहिड़ो असरु कंदी तुंहिंजे क़ल्ब ते? क़ल्ब ताईं तुंहिंजो अल्हम्दुलिल्लाह सुभान अल्लाह पतो ई कोन्हे को। तुंहिंजी दिलि साफ़ कान थींदी, केतिरियूं बि तस्बीहूं फेरा। उन करे भिटाई चयो त तन तस्बीह ऐं मन, तन में तस्बीह ऐं मन मणियो। तस्बीह ज़ुबान सां थो पढ़ी, चोरी थो मणे खे, हरकत मणे खे, उहो थो अदा थिए। बदन ऐं ॿियो मनु आहे दिलि। तुंहिंजो बदन झुकियो पर तुंहिंजी दिलि न झुकी अलाह जे अॻियां, त इन इबादत में फ़ाइदो थिए। मां अर्ज़ु कयां त ही दीन जा जलसा आहिनि। दीन जी हक़ीक़त, क़ुरान जी हक़ीक़त, मुहम्मद मुस्तफ़ा जे सुन्नत जी हक़ीक़त हिननि जलसनि में बयानु कई वेंदी आहे त तव्हांखे जीअं दीन जी ख़बर पवे। दीन जा फ़राइज़ कहिड़ा आहिनि, दीन जा हुकुम कहिड़ा आहिनि, जन्नत कहिड़नि माण्हुनि जे लाइ। उन करे इब्राहिम अलैहिस्सलाम चयो इन सलाती व नुसुकी व महयाय व माती लिल्लाहि रब्बिल आलमीन। ए अल्लाह, मुंहिंजी हर शइ, मुंहिंजो जीअणु, मुंहिंजो मरणु सभु तुंहिंजे लाइ।
मरंदुसि त तुंहिंजे हुकुम ते मरंदुसि, ज़िंदह रहंदुसि त तुंहिंजे हुकुम ते रहंदुसि। उन करे फरमाए इन सलाती व नुस्की मया ममाती लिल्लाहि रब्बिल ला शरीक लहू व बिज़ालिका उमिरतु व अना अव्वलुल मुस्लिमीन। बस मूंखे इहा मुख़्तसिर ॻाल्हि अर्ज़ु करणी ही। अल्लाह तव्हांजे अचण खे हिते क़बूल फरमाए। हुज़ूर फरमायो जॾहिं अल्लाह जो ज़िक्र अल्लाह जे दीन जी ॻाल्हि ॿोल थींदी आहे त उन्हनि जे मथां मलाइक पंहिंजा फ़रिश्ता पखेड़े बीह रहंदा आहिनि, जेके फ़रिश्ता ज़मीन ते फिरंदा आहिनि। जेसि ताईं उहा मजलिस क़ाइमु आहे तेसि ताईं उहे फ़रिश्ता उन्हनि खे पंहिंजे परनि जे हेठां कयो वेठा। जॾहिं मजलिस ख़तमु थींदी फ़रिश्ता मथे आसमान ॾे वेंदा त अल्लाह पुछंदो आहे उन्हनि खां त तव्हां छा ॾिठो? फ़रिश्ता अर्ज़ु कंदा आहिनि रब हिकु अहिड़ी जाइ ते वियासीं जिथे तुंहिंजो क़ुर पढ़ियो पियो वियो, तुंहिंजो दीन सेखारियो पियो वियो, तुंहिंजे रसूल जी इताअत ऐं इतिबा सेखारियो पियो वियो। उते माण्हू वेठा हुआ, असां उन्हनि जे मथां बीठासीं। पोइ अल्लाह थो उन्हनि फ़रिश्तनि खे फरमाए त जेकॾहिं इहे मुंहिंजे ज़िक्र ऐं फ़िक्र में हा त मलाइको तव्हां शाहिद रहिजो मां इन्हनि समूरनि जा गुनाह माफ़ करे छॾिया। हे गुनाहनि जे माफ़ करण जूं मजलिसूं। दुकान में गुनाह माफ़ न थींदा आहिनि, चढ़ंदा आहिनि। कारखाननि बाज़ारनि में दुकान माफ़ न थींदा आहिनि पर अञा चढ़ंदा आहिनि। ही महफ़िलूं अहिड़ियूं आहिनि जंहिंमें गुनाह माफ़ थींदा। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त पोइ मलाइक अर्ज़ु था कनि त ए रब इन्हीअ मजलिस में के माण्हू अहिड़ा हुया जेके तुंहिंजो क़ुर ॿुधण कोन आया, पर इन्हीअ मजलिस में हिकिड़ो माण्हू वेठे हो, उन्हनि माण्हुनि जो कमु उन्हीअ माण्हूअ में हो। हू जो मजलिस में वेठो त ही बि फ़िलहाल अची वेही रहिया, इन करे त मजलिस पूरी थिए, ही उथे त असां पंहिंजो कमु चऊंसि। पंहिंजे मक़सद जे लाइ क़ुर ॿुधण कोन आया, उहे क़ुर लाइ कोन आया। ए रब तो त फरमाए त मां सभिनी खे माफ़ करे छॾियो। त अल्लाह तबारक व तआला फरमाए थो त इहा मजलिस अहिड़ी आहे जो इन्हीअ मजलिस में जेको वेठो उन जा बि गुनाह माफ़ थी विया, त उनजो ॿुधण न आया। ये क़ुर जी मजलिस ऐं इहे दीनी मदरसनि में थींदी। दीन किथे पढ़ायो वेंदो आहे, क़ुर किथे पढ़ायो वेंदो आहे, मोहम्मद मुस्तफ़ा जी सुन्नत ऐं तरीक़ो किथे सेखारियो वेंदो आहे। दुनिया छॾे वई आहे इन ॻाल्हि। ॿिए कंहिं बि जाइ ते न क़ुर आहे न मोहम्मद मुस्तफ़ा जो फरमान आहे। स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटियूं, वॾियूं वॾियूं डिग्रियूं, पर दीन जे लिहाज़ सां सफ़ा चट। गवर्नर साहिब थी विया, DC साहिब थी विया, पीउ मरी वियो अथसि, उनजे जनाज़े जी निमाज़ में शरीक थियो आहे, पर जनाज़े जी निमाज़ जी दुआ नथी अचेसि। मदरसे में पढ़े त दुआ अचेसि न। पीर जे जनाज़े में बीठो आहे, पर पीर जे लाइ अल्लाह खां मग़फ़िरत ऐं बख़्शिश जी दुआ नथो घुरे। अचेसि कान थी घुरे। तूं त सम्झींदो अथई वॾे कमाल ते आहे, गवर्नर साहिबु आहे, DC साहिबु आहे। पीर जे लाइ अल्लाह खां दुआ नथो घुरी सघे बख़्शिश जी। मदरसे जे नंढड़े छोकिरे खे वठी अची पुछाई जनाज़े जी निमाज़ ॿुधाए, त उहो तोखे ॿुधाए वेंदो जनाज़े जी दुआ। वुज़ू में फ़र्ज़ केतिरा आहिनि ॿुधाए वेंदो। निमाज़ में केतिरा फ़र्ज़ आहिनि, कहिड़ा अंदरियां फ़र्ज़ आहिनि, कहिड़ा ॿाहिरियां फ़र्ज़ आहिनि, इहो नंढड़ो छोकिरो सभु तोखे ॿुधाईंदो। बाबा खाधे जी दुआ कहिड़ी आहे, खाइण ते विहे त कहिड़ी दुआ पढ़िजे, सुम्हण वक़्तु कहिड़ी दुआ पढ़णु खपे, इहे सभु दुआऊं दीन जे मदरसे में पढ़ायूं वेंदियूं आहिनि।
तव्हांजे बच्चन खे सालिह बनाए थो वञे, उन मक़ाम ते पहुचाए थो वञे त तूं मरी त तुंहिंजे पोयां अलाह खां तुंहिंजे लाइ बख़्श जी दुआ बि घुरे ऐं तुंहिंजे क़ब्र ते अलाह जो क़ुर अची पढ़े त तुंहिंजो छुटकारो थिए। ॻाल्हि सम्झ में अचे थी? हा, हे तव्हांजा स्कूल आहिनि, हिते इहे मसइला सेखारिया था वञनि, दुआऊं सेखारी थी वञनि, बिस्मिल्लाह रहमान रहीम बि नथी सेखारी वञे। हो जेके इहे छोकिरा हितां निकिरंदा त इहे पीउ जे लाइ छा कंदा? सालनि में क़ब्रिस्तान बि कोन वेंदा जो पढ़ी कुझु ख़त्म हो ॾियनिसि। दुआ है त अल्लाह तबारक व तआला इन्हनि दीनी इदारनि खे क़ाइमु ऐं दाइमु रखे। अल्लाह तबारक व तआला असांखे तौफ़ीक़ ॾिए त पंहिंजनि बच्चनि खे क़ुर जो हाफ़िज़ ऐं आलिम बनायूं, मोहम्मद मुस्तफ़ा जे हदीस जो आलिम बनायूं। शेखुल हदीस जो उहिदो तोखे नथो वणे? ऑफिस में क्लार्क हुजे त उहा तोखे क्लर्की वणे थी। हदीस जो उस्ताद तोखे पसंदि न आहे, क़ुर जो हाफ़िज़ तोखे पसंदि न आहे। बाबा DC साहब मरंदो त क़ब्र में DC साहब हूंदो, गवर्नर मरंदो त क़ब्र में गवर्नर हूंदो। जीअं आम गॾह गाॾ वारो फोत थिए, जहिड़ी क़ब्र हिन जी मिटीअ में तहिड़ी क़ब्र हुन जी मिटीअ में। मरण खां पोइ ॿई हिकु जहिड़ा आहिनि न, पर क़ुर जो हाफ़िज़ हिन दुनिया में बि हाफ़िज़ आहे त क़ब्र में बि क़ुर जो हाफ़िज़ आहे त क़यामत जे ॾींहुं बि क़ुर जो हाफ़िज़ थी वेठो।